चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। बहू, खाना नइ बने? खाना बनाए म अतका बेरा लगथे ओ। अपन पहर म हम लकड़ी छेना म बनावन, तबो बात कहत बन जाए। अब तो गैस आ गे, तबो नइ बनाए सकव जल्दी खाना पीना ला। ये भगवान, क्या जुल्म है। दाई, मैं कपड़ा धोए ल जाथंव, एक आध ठा होही तोरो कपड़ा दे दे, धो देथंव। अब तो मशीन आ गे हे, बटन दबाए तहाँ बात कहत कपड़ा धोवा जाथे। एक हमार पहर रहिस, ठीक है। तो 1 किलोमीटर रेंगत जान, अउ कुआं के पानी निकाल निकाल के अउ कपड़ा कांचन, तबो हमर काम ह बात कहत हो जाए। अब देख तू। बहू, बहू, चारों मुड़ा ल खोज डरेंव, तैं मोबाइल देखत बइठे हस। देख, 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 देख। खाना पीना ल कोन बनाही, घर के काम बूता ल कोन करही? अभी मदद है भाई। अरे दाई, बात कहत खाना बन जथे, बात कहत कपड़ा लत्ता धोवा जथे, बात कहत सब काम हो जथे, मोर मेहनत करे का काम? तेखर सेती मोबाइल देखत बइठे रहेंव।